आज हमारे लाने बाल कटवावे कहाँ से कि दाढ़ी बाल बहुत बढ़ गेल बाटे। और गाड़ी उड़ी लेकर सीधे निकल बा सुगी चोरी ओर, जहाँ सामने देख सकत लो आ गेल बा बाजारी में, जहाँ हमारे एगो दोस्त रहन से मुकालात भइल हो के सीधा बैठ के लगल नहीं करे इंतजार। यहाँ तो के इंतजार तो करे के पड़ी भाई, काहे से कि यहाँ बाल बनवावे जे भी आलो 1.5 घंटा 2 घंटा 1 घंटा इंतजार करे के पड़ला। काहे से कि भैया पूरा दीवारे के जिमा के ले रहा हूँ भैया काटे खातिर बाल बाल कटिंग बढ़िया करल भाई। ऐसे कहता नहीं तो जौन सोच सकल जौन डिजाइन भेड़ा कटिंग मुर्गा कटिंग भगौना कटिंग जौन सोच लो बना दिया। एकरी वजह से यहाँ भीड़ ज्यादा होले। और जे भी भाई के बाल बनवावे को सीधा इनकी दुकान पे आ सकेला। विराट जेंट्स पार्लर करके इनके भैया के दुकान का नाम है, सुगी चोरी में बानो। हम उनके हमेशा नहीं करवाए ले जा। हम दूगो भाई के रिक्वेस्ट करके नंबर अपन आगे बढ़ा के आ गए करवावे खातिर बाल। हाय देख लो एकदम चमगुदरे खाई लगा तन देखा तन काट के हीरो बना देलक ना, कहतन एकदम हीरो बना दे। हम कहने बना दो और ये देख सकता फाइनली काट उट के रेडी कर दिल बना बाल वाल देखल में ठीक लगता। अब तुम बताओ ठीक लगता कि नहीं, फिनिशिंग दिले बना काम काम को फिनिशिंग दिले बना भाई माने के पड़ी। देखो लो बाड़ी दाढ़ी उड़ी बढ़िया बन गेल बाटे। अब दाढ़ी उड़ी बनवा ले बाने थे, अब टेंशन निकल के अपन थोड़ा बड़ा निहाल नहीं और 10 मिनट लगातार अपन चेहरा के निहाल नहीं देखल नहीं कि कितना खूबसूरत हो गई। बताओ पहले में कैसन रही हम एकदम। फिर ओकरी बाद से बिल्कुल बाल वाल बनवा के हम निकल रूम और भैया का लगे जे भी जे के बाल बनवा के आ सकेला आके बनवा सकेला। नंबर भाई का मिल जाए खुदे पोस्टर पर। और बाल अच्छा बनावेला अच्छा कटिंग करेला जे के करवावे को आ सकेला सुगी चोरी में दुकान है। भैया का संपर्क कर लो, भैया के दुकान के आगे बढ़ाओ लो। और हम लोग सीधे निकलता नहीं अपना घर की ओर। हम तो बाल कटवा अपने सीधे निकलो अपने घर और कहाँ से नहाए के बाद फिर जाएगा बाजारी बाजारी और सीधा हम आगे बने अपना घर है। और तो जाके भैया से बाल कटवा लो, इनके दुकान के सपोर्ट कर लो, खुद खूब आगे बढ़ाओ लो।